आज रउआ के सामने दिलीप पैनाली जी के लिखल भोजपुरी लघु कथा किरिया पढ़ के सुनावे जा रहल बानी। आई शुरू करतनी। बताई सबन, आज के ई सभा काहेला बोलावल गइल बा? खटिया का पार्टी के दहिना हाथ से ध के बैठते जगधारी पाणे जदुनंदन तिवारी से पूछले, काका, जब से बनियापुर मेला के बेलहट्टी लागल शुरू भइल बा, हमनी घोर विपत्ति में पड़ गइल बानी। जदुनंदन कहले, ऊ काहे हो? मेला का कारण एक गांव पर विपत्ति? हाँ काका, सौसे गांव लम्हर विपत्ति में पड़ गइल बा। रउआ तब बंगाल ध लेनी। पहिले परबे तीजे आवतो रहनी तो अब साफे ना आइला। अब की 7 बरिस बाद राउर आगमन भइल बा। राउर आइल सुन सब बिरादर राय कैलन स जे रउवे हमनी के विपत्ति से मुक्ति दिलावे के उपाय बता सकतनी। काहे कि अबही ले हर गाढ़ विपत्ति में रउवे सहायक होतइल बानी। त सुनी, ई विपत्ति कैसन बा। जब से ई बैलहट्टी शुरू भइल बा, गांव के जतना हित लोग बा सबे अपन बैल लिहले दुआर पर हाजिर हो जाता। ओ लोग के खिलावल, ओ लोग के बैल के खियावल माने गंजने गंजन। जवन गवत 8-9 महीना चलत रहल, उ 6 महीना नइखे चलत। एकही गो दुआर पर 5 गो 7 गो बैल, ना बांधे के दवर ना सुते के दवर। बनिहरवा से, ममहर से, फुफुअर से, समधियौरा से, सड़ुआना से, समधी का समधियाना से, मने मत पूछी, मऊवत, साक्षात मऊवत। हाँ हो, ई बड़ विपत्ति बुझाता। तक्का सब केहू ए विपत्ति से पास छोड़ावल चाहता? न केहू ऐसनो बा जेकरा ऐसे कौनो असुविधा नइखे? जगधारी पाणे पूछले। ना, सबे हारर परेशान बा। रउवे कोनो उपाय करी। जगधारी पाणे काफी समृद्ध व्यक्ति रहस, सैकड़ों बीघा जोतवैया। लेकिन अब वो गांव छोड़ देले रहस। बंगाले में लइका लोग का लगे रहल लागल रहस। उ गांव का लोग के समस्या सुन बहुत सोच विचार के कहले, अगर सारा गांव किरिया खा लेवे कि हमनी कौनो संबंधी के जे बैल लेके बैलहट्टी में आई अपना दुआर पर ना रखेम स, त ए विपत्ति से बाचल जा सकता। का कहना बरुआ सबन के? सारा गांव एक स्वर में कहलस, हाँ, हमनी किरिया खा के कहतनी जी जे बेलहट्टी में बैल बेचे आइल संबंधी के अपना दुआर पर ना रखेम स। सब लोग आपन आपन जगही ई खबर दे देलस। तबे के किरिया खा के बनल परंपरा आज के चलत बा।